बेवफा रिकॉर्डिंग स्टूडियो नवादा। मिक्स बाय छोटेलाल बाबा। परते मंगिया में सनुरा ससुरा चल गेली गे जान। परते मंगिया में सनुरा ससुरा चल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। गे भतारा के प्यार में पिघल गेली गे जान। गे भतारा के प्यार में पिघल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। अगला जो नहीं लगल तोरा कहानी कहते क्रिया गे। जैते वक्त कैनी नहीं सुनरो हमर फिक्रिया गे। कते में गे लाजो नहीं लगल तोरा कहानी कहते क्रिया गे। जाए घड़ी कहनी नहीं तनको हमर फिक्रिया गे। दिलावा में बान हमर हल गेल गे जान। अगे दिलावा में बान हमर हल गेल गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। अगे करी के सदिया है गे छौड़ी होई गे नया बादी गे। छोटू विक्रम के जिंदगी कहरी के बर्बाद गे। अगे करी के सदिया है गे छौड़ी होई गे नया बादी गे। सोनू राणा जन के जिंदगी कहरी के बर्बाद गे। अगे नीतीश यादव संगे तू चल कैनी गे जान। अगे बिकी राव सनवा संगे चल कैनी गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान। पाके पिया के से जरिया कते बदल गेली गे जान।